ସେ ଯମରାଜା ତତେ ନ ପନି ମୋ ସାଥିରେ ଏତେ ଚୋରି ଚଳୁଛି ହେଲେ ମୋ ଚୋରିଟା କେବେ ଚଳିବ କେଜାଣି ଥରେ ଚଳିଯାନ୍ତି କି ଆଉ କିଛି ବି ଦେଖିବାକୁ ପଡ଼ନ୍ତାନି କିଛି ବି ନୁହଁ। ହେ ମା ଏ ତୁ କାହିଁକି ପାଗଳିଙ୍କ ଭଳି ହଉଛୁ ତୋର କଣ ଏ ଦୁନିଆରେ କେହି ନାହାନ୍ତି ଲୋ ମା ନା ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆ ତୋର କେହି ନାହାନ୍ତି ଇଏ ତ ବିପଦ ମାଲୋ ଯଦି କିଛି ନ ଭାବିବୁ ମୋ ସହିତ ଆ ଇଏ ବୁଢ଼ାଟା ତୋ ପାଇଁ କିଛି ନା କିଛି ଗୋଟାଏ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦେବ ଆ ମା ଆ ନାଇଁ ଏ ଦୁନିଆକୁ ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଚିହ୍ନି ସାରିଲେଣି ଆଉ କାହାରି ଉପରେ ମୋର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ। ଏ ମା ମୁଁ ଯିବି ମୋ ବାବାଙ୍କ ପାଖକୁ ମୁଁ ଯିବି ମୋ କଥା ଶୁଣୁ ଏ ମା ମତେ ଏମିତି ଜଳ କରି ଚାହିଁଛୁ କାହିଁକି ଲୋ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କୋଉଠି ଦେଖିଲା ଭଳି ଲାଗୁଛି ମତେ ଦେଖିଛୁ କୋଉଠି ଦେଖିଛୁ ରେ ମା ଥାନା ବାବୁଙ୍କ ଚେହେରା ସହିତ ଆପଣଙ୍କ ଚେହେରା ପୁରା ମିଶି ଯାଉଛି। ତୁ ଥାନା ବାବୁକୁ ଚିହ୍ନିଛୁ? ଆଜ୍ଞା ଆମ ଭିତରେ ଭଲ ପାଇବା ସୃଷ୍ଟି ହେଇଛି। ଏ ତୁ ପ୍ରେମକୁ ଭଲ ପାଉଛୁ ଆପଣ ନା ଜାଣିଲେ କେମିତି? ଆଲୋ ମା ସେ କେତେ ବଡ଼ ପୋଲିସ ଅଫିସର ତାକୁ ଏ ସହରରେ କିଏ ବା ନ ଚିହ୍ନେ ମାଲୋ ପ୍ରେମା ପରିବାର ସହିତ ମୋର ବି ସମ୍ପର୍କ ଅଛି ଚାଲ ମୁଁ ତତେ ସେଇଠି ଠାପ କରିଦେବି ଚାଲ ମା ଆଲୋ କଣ ଭାବୁଛୁ ଆ ମୋ ସହିତ ଆ मोबाइल कौन है ए खाली मोबाइल आओ ए मोबाइल गुटे फटा फोटो हां जो फटे को मो फोन निचे निचे देखुची आ तार संगे कथा होची देखिबो ए देखो अरे वाह वो सुंदरी है ठीक तो झियो पे देखा जाती झियो आओ झियो श्याम बहू हां बहू प्रेमा आसु यार ठिकाना नहीं जीवा तापरे आकु आडी हम घर को बहू करी ए छोटे को करी करे सुंदरी है नीचे बाबू माँ जुहार तमे पूरी काहे केठी गसछ देखो ताको मन को कष्ट देला होई किसी कथा कहनी मो यात्रा पाइले तबे खुशी हबा ना नहीं आज मु सब कथा कहि देबी काहे कि ना मोर सिद्ध देह खराब थिला बोली मु सेदर किसी कथा कहि पार नथि आज कि तू सब कथा हम कहि देबी नहीं निरंजन तुम पुओ हम पाखरे अछि ताको हम जीवन थोर बेसी भल भाव जानिछि मां बंची पारिबे मरि जीवी मो माँ मरि जीवी नहीं जा तम पुओ को ए माँ मो गोड़ को खाली कर दिया एते बड़ा स्वार्थ मन तमे गोटे कौन छकु पाली पोसी मनीष करबा केते कष्ट पचार मते ता पाई राती अनेक खाइछ तळे तळे से जबर सुइनी ताको मोरे कांदले सुई गीत गाए तार सब अड़ी अधुट अभिमान सब मु सहिछि मते तार बुले दे दिया तो मो को तमे नहीं जा माँ नहीं पारिबो गोटे मार बुला तमे देई पारिबो ए दुनिया रे तो कोनस मजा भाई जे मार बुला देई पारिबो चली आसे गोटे मां कोन त को को छोड़ी दो तू माटे बे छोड़ते बोले कोई भारती तुम्हें टिके शांत हो जाए धैर्य धर आम भाग्य को नहीं आम बंचा शुण निरंजन हम पाखे अच्छी मुझे डाकी दूसरी तुम तुम साथी नहीं चली हे नंद राजा मु किछि नबाकु आसिनी दबाकु आसिछि तम
ଡାକିବି କାହିଁ ଏ ବାହାରେ ଅଛି ମା ଡାକିବି ଦେଖ ଭିତରକୁ ମାରେ ଏ ବାହାରେ କାହିଁକି ଠିଆ ହେଇଛୁ ଘର ଭିତରକୁ ଆ ମା ପ୍ରେମାର ବାପ ମା ତୋ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ପାଦ ଛୁଇଁକି ପ୍ରଣାମ ଦେଖିଲ ଏ ମୋବାଇଲକୁ ଫଟୋ ଅଛି ସେଇ ଝିଅ ନା ଏ ମା ତୋ ଚନ୍ଦନା ନା